भाई, आ छोटू, आ गुड्डू, आ भाई, आ छोटू, आ भाई। कहाँ गे स्वेटर वाला गुड्डू? आन, आन भाई, आ। आ भाई, लाल स्वेटर वाला गुड्डू, आ भाई, आ तो। आन गुड्डू, आ भाई, आ। आ छोटू भाई, आ तो। भेज दो माँ, भेज दो माँ, निवेदन हे, भेज दो गुड्डू ल, भेज दो। भेज दो ना माता जी, भेज दो ना, गुड्डू ल भेज दो ना। भगवान कृपा ले खड़े हो रहिसे। ले दे के एके झन लइका दिखिस हे। हमन 1 घंटा होगे लइका खोजत हन। आ भाई, आ छोटू आ, भगवान कृपा ले खड़े रहे। आ भाई, आ, आ, भेज दो माता जी, आपसे निवेदन हे, अपन गुड्डू ल भेज दो ना। आ, आ भाई, आ। आन भाई छोटू। हाँ, आ, हाँ, आ गुड्डू, आ, आ भाई, भेज दो दीदी। अउ गुड्डू ल दे दे। आ छोटू भाई, आ। भेज दे ना, भेज दे। हाँ, आ बाबूजी, भेज दो बाबूजी। आन छोटू, आन गुड्डू, आन भाई, आन। एती आ। ये मीरा की भक्ति जहर से मर नहीं सकती, ये झांसी वाली रानी किसी से डर नहीं सकती। ये मीरा की भक्ति जहर से मर नहीं सकती, ये झांसी वाली रानी किसी से डर नहीं सकती। मदर टेरेसा, लता, कल्पना हो या सानिया मिर्जा, असंभव क्या है इस दुनिया में जो ये बेटियां कर नहीं सकती, जो ये बेटियां कर नहीं सकती। भगवान राम जी के ओकर धर्म पत्नी के नाम बता बाची। भगवान राम जी के धर्म पत्नी के नाम, माइक वाला भैया माइक ला बंद कर दे, चालू कर दे, चालू। हाँ, ए धर बेटी। हाँ, तो भगवान राम जी के धर्म पत्नी के नाम बता। माँ, जोर से बोल बाची। हाँ, भगवान राम जी के धर्म पत्नी के नाम बता बाची। सीता माता। क्या बात, जोरदार ताली चाहूँ दाई, वाह। ये संस्कार आपके गांव के हे। वो बात तो अभी पता चलिस, जे तीन झन लइका ल मैं बुलात रहेंव, ए गांव के नोहे। ते कोन गांव के हरस? हाँ, this is very good। तोर का नाम बेटी? हाँ, माइक में बोलना। तोर नाम? मोहन मूर्ति, हाँ। अउ तोर पापा के नाम? माइक में बोल बेटा, जोर से, जोर से बोल, नहीं डराना है। श्री हरि राम चौहान। सबसे पहली जब अपन बाबूजी के नाम लिस ना, तो ओकर नाम के पहले एक सुंदर से शब्द लगिस हे, अउ श्री शब्द। ये कहीं न कहीं ये लइका जब से शुरू मंच से आए हे ना, तो संस्कार के भाखा एकर जुबान पे दिखते जात हे। मैं तो ये कहूँ दाई हो, तुहर नान नान लइका ला खिलौना नी दुहू, लइका 1 घंटा रोही, 2 घंटा रोही, लेकिन तुहर नान्हे लइका ला अगर जिंदगी में संस्कार नी दुहू, तो लइका पूरा पूरा जिंदगी भर रोही, लइका पूरा पूरा जिंदगी भर रोही। एक बात अउ बता, मैं तोर पाँव परूँ भांची, एदे करा। आन भांची, आन भांची, एकर मैं पाँव परूँ, आन भांची, मैं पाँव परूँ भाई, एकरा। पाँव, आन भांची, चल खड़े हो जा, बस पाँव नहीं परूँ। हाँ, ये पाँव परूँ, एकरा जा, एकरा। हाँ, एकरा न भांची, हाँ, एक खड़े हो जा। ये हमर, एदे करा भांची, एदे कर। हाँ, बस वही करे रहा। हमर मानस परिवार की तरफ से हमर भांची ला 101 रुपया के भेंट हे, अउ सादर प्रणाम भांची, आशीर्वाद देबे। आशीर्वाद दे ना। नहीं, नहीं, अब भांची, ऐसे नहीं भांची, अरे ऐसे नहीं, अरे अब ऐसे नहीं भांची, अरे ऐसे नहीं है, ले, वो कर रहा, मामा मामी के पाँव लो कौन पर, कैसे भांची, रुक रहा भांची, हाँ, मामा के पाँव नहीं परे भांची, धर, एक खड़े रह भांची, खड़े हो ऐसे। हाँ, धन्य हे लइका, अउ सबसे पहली एकर माता पिता ला सबसे पहली प्रणाम करत हों, धन्य हे आपके लइका। अउ तोर का नाम हे? हाँ, मोहन मोती चौहान, एक बार जोरदार ताली के अपेक्षा चाहूँ दाई हो। हाँ, हाँ। अउ एक सवाल पूछत हों बेटी, ओ सवाल के जवाब देबे, हमर ए क्षेत्र के मानस मणि, जेला केवल ए क्षेत्र नहीं, अपितु छत्तीसगढ़ के कोना कोना में जाके आपके अंचल के नाम ल रोशन करथे। आदरणीय डरसेना बाबूजी के चरण कमल में सादर प्रणाम करत हों, स्वीकार करो। आप मानस मणि हो अउ धन्य भाग। आज सियाराम पटेल गुरुदेव जी के चर्चा होइस, आपके साथ रहेन। ये पिथौरा अंचल के मानस मणि श्रद्धेय सियाराम पटेल जी गुरुदेव थे, लेकिन ओकर जे किए गए व्यक्तित्व ये कभी नहीं मरे, वो अमर रथे। ओसने डरसेना बाबूजी के व्यक्तित्व सदैव अमर रही। अउ हमर बाबूजी की तरफ से वैसे 200 रुपया आ गए हे, यही 200 रुपया हमर भांची ल देबो। हाँ, रुके, रुके रह, नहीं डराते, नहीं डरा। अउ बताबे भांची, हम सवाल पूछत हन, तेला बताबे। भांची, बता, एती ल शेर हे, एती ल शेर हे, ते एती जाबे कि भैया घर जाबे? भैया घर जाबे? मोर भांची कैसे डरपोकनी गा। मोर भांची को डराथा। सुन भांची, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया वो मर गया। भले ते डराबे डरा भांची, हम नी डरान, काबर? वो शेर प्लास्टिक के भांची। 100 रुपया ल वापिस कर भांची, गलत जवाब। अउ, हाँ, अउ दूसरा सवाल हे भांची, 10 ठो केरा हे, केरा ल बेंदरा देखत, लेकिन बेंदरा केरा ल नी खात, काबर नी खात हे? का प्लास्टिक के भांची? का प्लास्टिक के हे? माइक में बोलना, का प्लास्टिक के? केरा नहीं, बेंदरा प्लास्टिक के भांची। आखिरी सवाल, हमर रामलाल नायक कहे बाबूजी, ओकर तरफ से 201 रुपया दे बाबू। हाँ, दिही। कहाँ हे हमर बाबूजी, कहाँ हे? हाँ, दुहू नहीं भैया जी। हाँ, 200 रुपये दूँ कहात नोनी। हाँ, चल महू, ये 200 रुपये हमर बाबूजी के हे, डरसेना जी के। हाँ? देवराम डरसेना, राम जी के नाम से बसे ओकर नाम। अब गरीब मानस परिवार की तरफ से 100 रुपया, 300 रुपया, 200 रुपया, रामलाल, 500 रुपया मिली भांची। अउ बता, रावण ला कोन मारिस? श्री राम। क्या बात, ये भांची बड़ जोरदार ताली चाहूंगा, वाह। ये नानचुक लइका हे, ये नानचुक लइका ल पता हे कि रावण ल कोन मारथे दाई हो। मैं तो ये कहूं, रावण ल राम मारिस कहिके मोर भांची नहीं, ये देवरू गांव के संस्कार बोलत हे, देवरू गांव के संस्कार बोलत हे। जेन गांव में 7-8 साल से राम कथा के आयोजन होही, जेन गांव में सदैव भागवत कथा के आयोजन होही, ओ गांव में छोटे से छोटे लइका ल पता रथे कि रावण ल कोन मारथे। मगर बाबूजी, आदरणीय डरसेना बाबूजी, आपसे निवेदन करों, दुर्भाग्य हे हमर भारत के ओ लोगन मन के, जेन मन कुर्सी में बैठे हे, जे मन डिग्री ले लेके बैठे हे, डिग्री ले लेके बैठे हे, लेकिन वो डिग्री लेवइया आदमी ल पता नहीं हे भांची कि रावण ल कोन मारथे। अगर पता रहतिस वो डिग्री लेवइया आदमी ला, वो डिग्री लेवइया आदमी कोनो बहन के साथ अनाचार नहीं करतिस। अगर पता रहतिस वो डिग्री लेवइया आदमी ला कि रावण ला भगवान राम मारथे, वो डिग्री लेवइया आदमी कोनो बहन के साथ अत्याचार नहीं करतिस। ये बात के साथ भांची, ये बात के साथ कि मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा, कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा। इसीलिए बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। अउ भांची, 200 रुपये लाओ बाबूजी, रामलाल बाबूजी, 200 रुपये लाओ। नायक नहीं, महानायक। हम 200 रुपया, हाँ, लाओ, लाओ, अउ धरे तील दे रहा हो। हाँ, नहीं तो हम दे दे रहे थे, बाद में ब्याज से 400 रुपया दे दूँ, ब्याज नहीं लगे। हाँ, हे कहात हे। 200 रुपया हमर बाबूजी की तरफ से परम सम्माननीय रामलाल नायक जी, अउ धन्यवाद, आप हमर भाखा के सम्मान करे हो, भगवान आपके सम्मान करे। अउ आप एक हाथ से 200 रुपया, नोनी, कैमरा वाला भैया एक ठो फोटो, हाँ, भैया, ए डहन, हाँ, ले। सम्मान लेते हुए, सियान के द्वारा जब लइका ल सम्मान होथे, उही कर भांची खड़े रहा, हाँ, उही कर, बस, बस। सियान के द्वारा जब लइका ल सम्मान मिलथे, लइका के हौसला बढ़थे। बहुत बहुत धन्यवाद। रुके रहना भांची, अभी उरके नहीं हे करा। अभी, अब उरके नहीं हे। हाँ, हाँ, 300 रुपया। ठीक बाबूजी, धन्यवाद, आप हमर भाखा के सम्मान रखे हो। ये बात के साथ कि आसमां के चंद्रमा तुम, मैं धरा के धूल हूँ, आसमां के चंद्रमा तुम, मैं धरा के धूल हूँ, और आप प्रणय के देवता, मैं समर्पित फूल हूँ, मैं समर्पित फूल हूँ। आप हमर भाखा के सम्मान रखे हो, भगवान आपके सम्मान रखे। भांची, अउ पैसा ल धर। अउ एक बात बता तो भांची, कुकुर के आँखी के दिन में खुलथे? कुकुर के आँखी 21 दिन में। कुकुर के आँखी 7 दिन में। हाँ, तुमन ला जानथे कि नहीं, क्योंकि मैं इसने बोलत रहे हूँ। हाँ, हाँ, कुकुर के आँखी 7 दिन में खुलथे अउ बिलई के आँखी 21 दिन में, अउ हम मनखे के आँखी नहीं, नहीं, तुरंत नहीं बाबूजी, हम मनखे के आँखी तो कभू-कभू जिंदगी भर नहीं खोले, कभू-कभू जिंदगी भर नहीं खोले। अब आगू में हे, ये रामचरित्र मानस हे, रामचरित्र मानस के महिमा अतका हे कि 1000 साल से बंद पड़े आँखी ल खोले के सामर्थ्य रखथे। प्रेम से बोलो श्रीमद् रामचरित्र मानस की। संकेत करथे। आदमी के जिंदगी में सुख आए तो बाबू रे ज्यादा हंसना नहीं, और दुख आए तो ज्यादा रोना नहीं। सुख आगे मिठाई समझ के चख ले, दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले, कड़वा दवाई समझ के खा ले। बाची, ये सबो पैसा तोर बर और सम्मान के साथ। बाची, ये पेन है, ये पेन है, ये इसका खोखा है, ये चलता नहीं, ये मात्र धोखा है। जा भांची, जा। जा बेटी ससुराल में जाके सुंदर कमा के खाबे वो, सास ससुर के सेवा ल करबे, रोज के गारी खवाबे वो। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मइके की कभी ना याद आई, ससुराल में इतना मार पड़ी। फली फूली टहनियाँ जड़ों की तरफ मुड़ी होती है और बेटियां कहीं भी रहे माँ बाप से जुड़ी होती हैं। किसी के पास हीरे है, किसी के पास मोती है, तो किसी के पास पैसों की पेटी है, किंतु सबसे खुशनसीब तो वो है जिनके घर भांची जैसी प्यारी सी बेटी है, भांची जैसी प्यारी सी बेटी है। पुनः एक बात वही कहना चाहूं कि ये मीरा की भक्ति जहर से मर नहीं सकती, ये झांसी वाली रानी किसी से डर नहीं सकती। ये मीरा की भक्ति जहर से मर नहीं सकती, ये झांसी वाली रानी किसी से डर नहीं सकती। मदर टेरेसा, लता कल्पना हो या सानिया मिर्जा, असंभव क्या है इस दुनिया में जो बेटियां कर नहीं सकती। बहुत बहुत धन्यवाद।